तिष्ठन्तु मोक्षानिष्ठास्तिष्ठन्तु सरसि महादेवस्तिष्ठतु पृष्ठे विनागे तिष्ठतु पुरदशोली तिष्ठतु वाष्पयोजवाशङ्करो तिष्ठेताम् सर्वतो वायुस्तिष्ठतु भगवतयः सर्वतो अग्निर्ज्वालामालापरिवृतास्तिष्ठन्तु सर्वे शून्ये सर्वदेवता यथास्थानं तिष्ठन्तु मां रक्षन्तु मम यजमानकं रक्षन्तु अग्निर्मो वाजश्रुतः वाग्हृदये हृदयं मये अमृते अमृतं ब्रह्मणि वायुर्मे प्राणे श्रुतः प्राणो हृदये हृदयं मये अमृते अमृतं ब्रह्मणि ओर्यो मे चक्षुरश्रुतां चक्षुरहृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि चन्द्रमा मे मनःश्रुतां मनोहृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि दिशो मे श्रोत्रे श्रुताः श्रोत्रकं हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि आपो मे वेदनश्रुताः रेतो हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि पृथिवी मे शरीरे श्रुताः हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि पंचन्द्रो मे बोधश्रुतः वार्था हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि ईशानो मे मन्यो श्रुतः मन्यरहृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि आत्मा आत्मनः श्रुतः आत्मा हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि पुनर्म आत्मा पुनरायुराघात् पुनः प्राणान् पुनरायुधनात् वैश्वानरो रश्मिर्बाहुनाथः अन्तस्तमृतस्य लोपाः अधेये अर्जनत्वानोऽहं तेऽब्दाकरन्नवः प्रपञ्चदन्तरस्तो वयोराज्ञाद्याद्यदनस्तमं सहस्राक्षते हृदे विजयमय्यानाम्ना शिवोनस्समनाभवान् विच्छन्दनस्तमध्यना विशन्याभानवान् उदा अनेरन्नस्येलवहाभुरस्य निजङ्गतिः या मे हेतर्मे दुष्टमहस्ते बभूवते नः यास्मान् दुष्टकस्त्वं यक्षया परिच्छया नमस्ते अश्वायुधायानाममाय दृष्टवे भ्राभ्रामुदधे नमो बाहुभ्यान्तमदन्वनीं परिकेदन्वनो हेतरप्पाङ्गणत्वविश्वतः अभेय विदिष्टवाने अस्मन्निदेशिका सम्भवे नमः नमस्ते अस्तुदेवन्निष्टे धराय महादेवाय त्र्यम्बकाय प्रदान्धाय राजनाराय रुद्राय नीलकण्ठाय वृत्तंधयाय भवेश्वराय रुद्राय लिङ्गराय श्रीमन्महादेवाय नमो नमः नमो हिरण्यवाहवे नान्ये दिशान्धपतये नमो नमः वृत्तेभ्यो हरिमेभ्यस्तदेनां पतये नमो नमः नमः प्रस्कुन्धराय श्रीमदेवदेनां पतये नमो नमः भद्रकाय विद्यादिनेन्द्राणां पतये नमो नमः हरिकेशायोपवीदिने पुष्टानां पतये नमो नमः भवत्यां पतये नमो नमः नमस्काराय विज्ञानां ज्ञानिनां पतये नमो नमः कविराजनां पतये नमो नमः जयंगरायनां पतये नमो नमः हरिप्तमो नमो नमः रत्नमनिष्ठमो नमः गणपतिष्ठमो नमो नमः महत्तहक्षुरमेत्यस्य नमो नमः अभिध्वरदेवनामराय नमः मध्यमाय नमः कल्पाय नमः जगन्नाय नमः स्वाम्याय नमः याज्ञाय नमः पद्याय दासुरकाय नमः शोनाय नमः नमः ब्रह्मणे नमः मोहिने नमः भैने नमः श्रुताय दक्षुतनाय नमः ओंकाय नेमाय नमः अग्रे वनाय तदोरे वनाय नमः प्रजहनीयते नमः वृक्षेभ्यो नमस्काराय नमः शम्भवे कामयो भवे नमः शङ्कराय कामय
అందరూ जयश्चंजने मन्नश्चने भामश्चने भक्तने देवादने महिमादने वटिवादने प्रतिवादने वस्वादने रामयादने वृद्धंतने वृद्धस्तने वक्तंतने वक्तादने जगत्तने अनंतने अवजत्तने अभिजत्तने क्रीडादने मोदस्तने जातंतने विश्वमानंदने भोक्तंतने भवन्तने वित्तंतने वैद्यंतने भोदंतने भविष्यत्तने सुगंतने सुमदंतने रुद्धंतने रुद्धिष्टने सप्तंतने कब्दस्तने मध्यस्थने मध्यस्थने शंतमे अभयस्तमे प्रियंकमे रामस्तमे कामस्तमे रोमहस्तमे भद्रंतमे त्रयस्तमे वश्यस्तमे हेरस्तमे भरस्तमे रविनंदमे यंदातमे रुद्रातमे अक्षोभस्तमे दुर्गस्तमे अविस्तंतमे अनास्तमे नंदिस्तमे कामत्रंतमे दुस्तमे रजोस्तमे अभीरंतमे भयस्तमे हरंतमे हरंतमे यत्तमे वामयस्तमे जीवादिस्तमे दीर्घादिस्तमे मित्रंतमे रविंतमे रविंतमे अभयंतमे रसातमे सजिनंतमे अर्थमे मसुराष्टमे प्रियंगाष्टमे नवष्टमे श्यामाष्टमे दीपाष्टमे
अस्मादमे अंतिकादमे गणयस्तमे वर्मदास्तमे सुगदास्तमे वनस्पतिस्तमे हिरण्यगणेयस्तमे श्रीसंजमे द्रवस्तमे श्यामन्तमे रोहन्तमे किष्टमा आवस्तमे वेदस्तमोदयस्तमे विष्णुवत्यन्तमे विष्णुवत्यन्तमे ग्राम्यास्तमे विष्णुवत्यन्तमे विष्णुस्तमे भोदन्तमे भोदिस्तमे मधुतमे मधुस्तमे I just saw him.